तो भाई लोग अगर ताहरा लोग के बजट बा 12-13 हज़ार रुपया और 12-13 हज़ार में तू लोग एगो अच्छा एंड्रॉइड टीवी खोजे तारा लोग, वो भी 32 इंच के। तो देखो लोग ई दाम पे तो बहुत सारा टीवी मार्केट में ऑलरेडी पड़ल बा और लगभग कि सब एंड्रॉइड टीवी इहे दाम पे बा, 1 हज़ार कम चाहे ज़्यादा इहे दाम पे तारा लोग के मिल जाई। लेकिन भाई लोग देखो लोग कुछ हट के बतावल हमार काम बा। आज हम बात कर रही मोटरोला के तरफ से आवे वाला 2022 में टीवी लॉन्च भइल बा मोटरोला रिव्यू 2। इ टीवी काफ़ी हद तक अच्छा बा, कई सारे फीचर में आज कुछ कमी भी बा आ दोनों बतावे नहीं हम एकदम विस्तार से। तो ऐसे तारा लोग के और कहाँ देखे मिली तारा लोग के भाई राजा ही न बताइए। ऐसे हमारे चैनल के सब्सक्राइब करोगे तनी बेल आइकन के दबा दो लोग, कैसे ऐसे इन्फॉर्मेशन वाला वीडियो तारा लोग और कहीं देखे के नहीं मिल सकत। तो देखो लोग भाई लोग आज तो हम बहुत सारे मतलब बतेबे करे में का फीचर वगैरह और बहुत सारे टीवी वगैरह के हम रिव्यू डलले बानी अपना चैनल पर जाके देख सकते हैं। तो चलो भाई लोग फटाक से का फीचर हमनी के देख लीजिए। देखो लो भाई लोग सबसे पहले हमनी के पोर्ट्स के तरफ ध्यान देम जा। एमे ताहा लोग के 3 गो HDMI पोर्ट देखे के मिल जाए, 2 गो USB पोर्ट, हेडफोन जैक, AV पोर्ट, लैन केबल वगैरह का सब कुछ के ऑप्शन देखे के मिल जाए। जो उनके पोर्ट के मामले में हम कम ना कहें, लेकिन ये 3 गो USB पोर्ट एकरा देवे के चाहे 2 गो HDMI पोर्ट, HDMI पोर्ट के ज़्यादा कोनो इस्तेमाल ना होला जो उनकी काफ़ी तो गलत लागल भाई। एक 3 गो तो देवे के चाहे, मतलब USB पोर्ट के 3 गो जरूर बा। अगर हम कीबोर्ड माउस लगाओ तो दिक्कत हो जाला भाई पेन ड्राइव लगाए में, तो ये थोड़ा हमके अच्छा ना लागल। देख लो भाई लोग डिस्प्ले के तरफ थोड़ा ध्यान दे दीजा। 250 निट्स ब्राइटनेस बा, 60 फ्रेश रेट बा और डिस्प्ले क्वालिटी काफ़ी हो तक लोग के अच्छा साबित होई। लेकिन देखो लो भाई लोग यदि धूप बा चाहे ता लोग के रूम बा उनमें बहुत ज़्यादा लाइट बा तो ये थोड़ा ब्राइटनेस कम ता लोग के लाग सकता। कैसे 250 निट्स ब्राइटनेस को ज़्यादा ब्राइटनेस नहीं है कल जा सकता। चाहे तुम लोग बाहर लगे वाला जहाँ धूप पड़ता किरण रोशनी वगैरह पड़ता तो काफ़ी ज़्यादा ता लोग के ब्राइटनेस कम लाग सकता। और देख लो डिस्प्ले के लुक वगैरह अच्छा बा, पिक्चर क्वालिटी भी काफ़ी हो तक हम अच्छा ही कहे, मतलब न्यू लॉन्च भइल बा तो अच्छा कस्टमाइज भी बा। मोटरोला को ऐसे ही तनी अच्छा टीवी लॉन्च कइले बा कैसे कि रेडमी के टक्कर दे सको। तो सही बा भाई देखो मतलब डिस्प्ले क्वालिटी थोड़ा 250 निट ब्राइटनेस ना रही तो और अच्छा रही तो मतलब सही बा यार, फिर भी मिला जुला के सही है बा। देख लो भाई लोग के स्पीकर के क्वालिटी जानल बेहद ही जरूरी बा ई टीवी में। एमे ताहरा लोग के देखो लोग तारा लोग के 24 वाट के 2 गो स्पीकर देगा मिल जाए जो उनकी मतलब बोर्ड के साथ थोड़ा थी बा डॉल्बी वगैरह का सपोर्ट बा। जो उनकी स्पीकर क्वालिटी मतलब काफ़ी हद तक अच्छा बा, लेकिन 70 से नीचे सुना तारा लोग तब अगर वॉल्यूम पूरा 100% लोग तब फाटल फाटल आवाज़ आई। भले ही कोनो साथे कॉलोसन मतलब कि तारा लोग के पता होगा कि चाहिए कि जो भी हमने के टीवी खरीदने जाए भाई देखो तारा लोग 10 समय तो सब कुछ मिल जाता। वैसे तो हमने के देख जाए भाई 10 समय खाली मिलेला होम थिएटर वगैरह, तो मतलब ये सब बात बा ये तारा लोग बात समझे के चाहिए। तो स्पीकर के क्वालिटी मतलब थोड़ा नॉर्मल बा, डिसेंट बा। बोर्ड के तरफ से मतलब इनमें थोड़ा बहुत अच्छा कस्टमाइज हो गया बा, वगैरह सपोर्ट दिला जो काफ़ी हद तक अच्छा ही बा। देखो लो भाई लोग ई टीवी में तारा लोग के 1 GB रैम के साथ 8 GB के इंटरनल स्टोरेज देखे के मिल जाए जो उनकी मतलब सही बात। 4 GB तक स्टोरेज खाली रह सकेला इंटरनल और जना में तुम फिल्म वगैरह डाउनलोड करके रख सकता लो। एंड्रॉइड 11 पे मिल जाई आउट ऑफ बॉक्स जो उनके काफ़ी हद तक अच्छा बा भाई, लेटेस्ट बा, मतलब एंड्रॉइड 11 देवे ही चाहिए। देखो लो भाई लोग जैसे कि हम तालोग बताने कि ये एगो एंड्रॉइड टीवी है तो प्ले स्टोर हो ताला के पते होके चाहिए। एक प्ले स्टोर में तालों के 7,000 से ऊपर एप्लीकेशन देखे मिल जाए जो उनकी टीवी खातिर कस्टमाइज कर बा जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। देख लो भाई लोग तनी रिमोट के तरफ ध्यान दे दी जा। रिमोट के तरफ ध्यान दिहल भी बेहद जरूरी होला। ई में तहार लोग के मतलब जो एक रिमोट बा थोड़ा पुराना याद दिला सकला, काफ़ी ज़्यादा बटन नजर आई। मतलब एक रिमोट में का चाहिए बस वॉल्यूम प्लस माइनस दे दे, जॉयस्टिक बटन दे दे, यूट्यूब के ऑप्शन दे दे और कुछ मत दे भाई डिस्नी हॉटस्टार नेटफ्लिक्स वगैरह का दे देला बटन का कोनो इस्तेमाल ना रहेला। फिर भी सही बा, रिमोट क्वालिटी अच्छा बा। लुक वगैरह मामले थोड़ा बदल लाग सकता, कोई लोग के अच्छा लाग सकता, वो अपना अपना दिमाग पे डिपेंड करता। देख लो भाई लोग ई टीवी न्यूली ही लॉन्च भइल बा 2022 में ही लॉन्च भइल बा जो टीवी काफ़ी हद तक अच्छा बा, मतलब कोनो खराब नहीं के। और मोटरोला कहेला कि तू एमे गेमिंग कर सकबा भाई। देखो मतलब तू लोग टीवी में का गेमिंग करबा लो, मतलब तू ही बताओ लो टेबल वगैरह मान तनी खेल सकबा लो उहो का ना आई कि ना प्ले स्टोर पे। तो मतलब काफ़ी हद तक मतलब रेसिंग वगैरह कोनो गेम खेल सकबा लोग जो कि नॉर्मल बा भाई, मतलब सब टीवी में चल रहा उतना और थोड़ा लेग कम होला टीवी मान तनी हम बात। लेकिन गेमिंग खातिर बनावल बा भाई, ई तो गलत बात बा, मतलब गेमिंग काहे में करबा लो हाँ समझ में नहीं आओ तो ये थोड़ा गलत बात बा भाई। इसे प्रचार ना करे के चाहिए। मतलब टीवी तो सही बा और एक दाम बा भी 12,999 फ्लिपकार्ट पे और इतना दाम बा, लेकिन ऑफर वगैरह में तालों के 11,000 करीब में मिली और ई दाम पे ई टीवी काफ़ी हद तक किलर साबित होकर लगा। तू लोग बेचीजे कि टीवी के ले सकता रहो लोग। कमेंट करके भी बताइए लोग ई टीवी तालों के कैसे लगा, का तू लोग लेवल हो चाहे ना लेवल हो, सब कुछ कमेंट करके जरूर ही बताइए लोग। हम तालों के कमेंट पढ़े नहीं। तो भाई लोग यही साथ हम वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिलते हैं तालों से एक अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।